सेदिन बस स्टॉप ठिया होइतिली बस रे जीवाई नुहे कहा आसबार अपेक्षा या भितर अनेक समय बीती जाइथिला किंतु अपेक्षा करथिबा मनिषटार देखा नथिला। मते अनेक दूर जीवार भी थिला। ता फोनटा भी लागु नथिला। कौन करिबी किछि भाबी पार नथिली। ठीक सेही समय शेष बसटा आसीथिला। मु जाको अपेक्षा करिथिली से तो आसी नथिला किंतु से बस रे जणे युवती ओल्हेबार देखिली। नील रंगर ड्रेसटे पिंधिला। झापसा अंधार भितरे मुह को ठीक रे देखि पार नथिली। एमिति सुनसान जगार अंधार समय जड़े युवती कहीं ओह्लैला आउ से कुआड़े जीव मन भितर एमिति अनेक अड़ुआ प्रश्न गुड़ा उंकी मारुला। पाखक आसला आउ कहला किए सना भाई एठी कौन करछ। हठात तारे डाकरे चमकी पड़िली आउ पाखरु देखि जानीगली ये पा आम गाँर नखीकुड़ी झील टिकिली। कहली नाई बापा पठैतिले किए जणे आसबे बोली केतेबेलु अपेक्षा करिछि जे ए पर्यंत से आसिलेनी। शेष बसटा भी चलीगलानी। हौ तू केमती जीवु किए नेबाकू आछंती कि। कहला ना सोना भाई केही आसी नांती मोर अचानक आसीबा हला तो सेथिपाई काहाकू जणै पारलेनी। जा हौ तमे तो देखा आइ गल आउ काहाकू काहेकि कॉल करिवि तम सह पळेइबि। मु कहली हौ चाल एतिकी कही बाइकटा स्टार्ट मारली आउ से मो पछरे बसी पड़िला। गाड़ी आगकू आगकू माड़ी चलला। आमकू 10 किलोमीटर रास्ता जीवार थिला। गाड़ी चलैबा बेले मु मने मने भाबुथिली ये सेई टिकली तो जे काली मो आगरे लंगड़ा होई बुलुतला। नाकरे गंगा जमुना दुई धार सिंघाणी बोई जाउथला। बेले बेले सुं करी भितरकू भी टाणी नेउथबो। एई हातरे ताकू मु केते मारिछि एई पाटिरे ताकू केते चिड़ेइछि हेले आजि से केते बड़ होई गलानी। मोठू 7 वर्ष सान थिला टिकिली। आज भुवनेश्वर रही कौन गोटे करुछि आउ एबे भारी सुंदरी देखा जाउछि। से जेबे भुवनेश्वर गाँ को आसे सबु गाँ टोका माने तारी पछरे पड़ी जाती। हेले आजी गाँ टोका माने जेतेबेले देखिबे से मो बाइक रे बसी जाउछि मो छातीटा पूरा खुंडे मोटे हेजिवो। एतिकी बेले गोटे बड़ घड़घड़ी मारथिला आउ पछरे बसिथिबा टिकिली डरी जाई मते एते जोर रे भिड़ी धरी पकेइथिला जे मु से भावना राइजरू बाहरी आसीथिली। वर्षाटा हेई पारे बोधे भाबी गाड़ी को टिके स्पीड कली। ताकू तांको घरे सुरक्षित पहुंचेबार अछि किंतु कुआडे थिला ए वर्षाटा धीरे धीरे आरंभ हो जाइतिला। किछि दूर रे गोटे स्कूल बारंडारे अपेक्षा करिबाको पड़िला। घन अंधकार भितरे बिजुलीर से चकमक लाइट रे टिकिली मुहटा भारी चमकुतिला। वर्षार बेग बढ़िबार लागिला। से आउ मु सेमिति वर्षा छाड़िबाकू अपेक्षा करिथिलु किंतु वर्षा कमिबा बदलरे बढ़ी बढ़ी चलथिला आउ बिजुली घड़घड़ीर से शब्दरे टिकिली जेमिति पूरा डरी जाइथिला। नजर पड़िला स्कूल गोटे घरर झरका नहीं। भाविली से भितर को पड़े गले हुए तो बिजुली रक्षा मिल जिवो। टिकिली को से भितर को जीवा कहली। मु प्रथमे डेई भितर को चलीगली हेले टिकिली से झरका ऊपर को चढ़ी पार नथला। मु ताकू साहाय्य कली चढ़ीबारे आउ से भितर को आसीगला। से समय अचानक एक बड़ कंपन सह बिजुली आउ घड़घड़ी एका सांगरे मारथिला आउ टिकिली एते जोर रे डरी जाइतिला जे मते जोर रे जाबुरी धरी कुंडेई पकेइतिला। मु भी निजको संभाली पार नथिली। ताकू बाहु बंधन रे नै कहितिली कोन हैला डरुचु कि मु पा तो साथी रे अछि तोर किछि हबनी। सेतेबेलकू मु निज कंट्रोल बाहर को पळै जाइतिली आउ से भी निजको कंट्रोल करबाकू जेते चेष्टा करुथला सेते थर से घड़घड़ी पाई मते जाबुरी धरुथला। शेषरे आउ रही पारलुनी। से अंधकार को चिरी झरका भितर को पशुथुआ बिजुलीर चकचक लाइट को खातिर न करी कामनार से ज्वाला को मन भरी उपभोग कर चलथिलु। सबु लाज शरम को भूली आमे निज देहर से आवश्यकता को पूरण करी उभय उभय को मन भरी उपभोग कर चलथिलु। हठात वर्षा कमी जाइथिला आउ आमे दुई जण से अंधार भितरे टिके लाजै जाइथिलु आउ मु ता गालरे गोटे मिठा चुंबन आकी देई कहितिली आज मते सबु खुशी देई देलु टिकिली। से भी लाजै जाइथिला आ मते कहला तमे कोन मते कम खुशी देलो चलो बहुत डेरी हो गलानी वर्षा भी कमी गलानी बोधे एई वर्षाटा चाहूतला आमको एकाठी करबाकू सेथिपाई ठीक समय देखी आरंभ हो जाइथिला आउ आम काम सरीगला परे छाड़ी जाइथिला। राति 10टा हो जाइथिला आउ मात्र 2 किलोमीटर जीवार थिला। सेई 2 किलोमीटर भितरे आमे उभय उभयक पई स्वप्न देखि चलथिलु। तारी भितरे आम गाँ आसी जाइथिला। राति अधिका हो जाइथिला। गाँटा सुनसान हो जाइथिला। गाँर टोका माने भी गाँ छकरे नथिले। ताकू तांको घरे छाड़ी आम घर को पळै गली। राति सारा निद हेलानी खाली टिकिली कथा मने पड़ुथला। ताकू कॉल कली से गोटे थररे कॉल उठेई कहला कुह सना भाई। मु कहली कोन तते निद आसुनी कि। से कहला ना मते तो आसुनी तमको भी कोन आसुनी। मु कहली ना
ଯେତେ ଥର ଆଖି ବୁଜିଲେ ତୁ ପରା ମୋ ଆଖି ସାମ୍ନାକୁ ଆସିଯାଉଛୁ। ସନା ଭାଇ, ମୁଁ ପହରଦିନ ପଳେଇ ଯିବି ଆଉ ତମ କଥା ବହୁତ ମନେ ପଡ଼ିବ। ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ରହିପାରିବିନି। ମୁଁ କହିଲି, ତୁ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ କାମ ଦେଖିଦେଉନୁ। ମୁଁ ସେଇ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ରହିବି ଆଉ ଆମର ସବୁଦିନ ଦେଖାହେବ। କହିଲା, ହଉ ଠିକ୍ ଅଛି, ମୋତେ ଦିନେ କି 2 ଦିନ ସମୟ ଦିଅ। ସେ ଯିବା ଦିନ ମୋତେ ଡାକିଲା ବସ୍ ଷ୍ଟପ୍ରେ ଛାଡ଼ିବାକୁ। ମୁଁ ଡେରି ନ କରି ଗାଡ଼ିଟା ବାହାର କଲି। ସେଦିନ କିନ୍ତୁ ତାକୁ ବାଇକ୍ରେ ବସେଇ ନେଲାବେଳେ ଗାଁ ଛକରେ ବସିଥିବା ସବୁ ଟୋକାମାନଙ୍କର ଆମକୁ ଦେଖି ଭାରି ଇର୍ଷା ହେଉଥିଲା। ମୁଁ କିନ୍ତୁ ଛାତିକୁ ଚଉଡ଼ା କରି ଚାଲିଗଲି, ଯେମିତି ଗୋଟେ ବଡ଼ ଗଡ଼ ଜୟ କରିଛି। ତାକୁ ବସ୍ ଷ୍ଟପ୍ରେ ବସ୍ରେ ବସେଇଲା ବେଳେ ସେ ଭାରି କାନ୍ଦ କାନ୍ଦ ହୋଇଯାଉଥିଲା। ସବୁବେଳେ କଲ୍ କରି କଥା ବି ହେଉଥିଲା। 4 ଦିନ ପରେ ମୋତେ ଭୁବନେଶ୍ୱର ଡାକିଲା। ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରାଇଭେଟ୍ କମ୍ପାନୀରେ ଅଫିସ୍ କାମ ବୁଝି ଦେଇଥିଲା। ମୁଁ ଖୁସି ହୋଇଗଲି ଆଉ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ପହଞ୍ଚିଗଲି। କିଛି ଦିନ ଅଲଗା ରହିବା ପରେ ଆମେ ଗୋଟେ ଘର ଭଡ଼ା ନେଲୁ ଆଉ ସାଙ୍ଗ ହୋଇ ରହିବାକୁ ଲାଗିଲୁ। ଆମ ଭଲ ପାଇବାର ସୀମା ନଥିଲା। ମୁଁ ତାକୁ ମନ୍ଦିରରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇସାରିଥିଲି। ଦିନେ ତା ପାଇଁ ବାହାଘର ପ୍ରସ୍ତାବ ଆସିଲା। ସେ ସିଧା ସିଧା ତା ମାଆକୁ ମନା କରିଦେଲା। ମୁଁ ଏବେ ବାହା ହେବିନି, ମୋ କଥା ଚିନ୍ତା କରନି। ସମୟ ଆଉ ସୁବିଧାକୁ ଅପେକ୍ଷା କରୁଥିଲୁ ଆଉ ଶେଷରେ ସେଇଦିନ ଆସିଯାଇଥିଲା। ଆମ ବିଷୟରେ ଗାଁ ଟୋକାମାନେ ଜାଣିପାରିଥିଲେ ଆଉ ଗାଁ ସାରା ଆମ ସମ୍ପର୍କକୁ ନେଇ ଚର୍ଚ୍ଚା ଚାଲିଲା। ଆଉ ଆମେ ସେଇ ସୁଯୋଗକୁ ହାତଛଡ଼ା କରିନଥିଲୁ। ଘରୁ ଯେତେବେଳେ ଏଇ କଥାକୁ ନେଇ ଆମକୁ କଲ୍ କଲେ ଆମେ ସିଧା ସିଧା କହିଦେଇଥିଲୁ, ଯାହା ଶୁଣିଛ ସତ ଆଉ ଆମକୁ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ବାହାଘର କରେଇ ଦିଅ, ନହେଲେ ଆହୁରି ଅନେକ କଥା ଶୁଣିବାକୁ ମିଳିବ। ବାସ୍, ଆମ ପରିବାର ଆଉ ତାଙ୍କ ପରିବାର ମିଶି କଥାବାର୍ତ୍ତା ହେଲେ। ଶେଷରେ ସବୁ କଥାକୁ ସାଇଡ୍ କରି ସାହି ପଡ଼ିଶା ଆଉ ଗାଁ ଲୋକଙ୍କ ଟୁପୁର ଟାପୁରକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ଆମ ବାହାଘର କରିବାକୁ ସ୍ଥିର କଲେ। ସେତେବେଳକୁ ଆମ ପ୍ରେମକୁ ପୂରି ସାରିଥିଲା 3 ବର୍ଷ। ଆଉ ସେଇ 3 ବର୍ଷ ଭିତରେ ଆମେ ବହୁତ ଏନ୍ଜୟ କରିସାରିଥିଲୁ। ଅନେକ ଜାଗା ମଧ୍ୟ ବୁଲିଛୁ, ବହୁତ ମଜା କରିଛୁ। ଖାଲି ଅପେକ୍ଷା ଥିଲା ପରିବାରର ସ୍ୱୀକୃତିକୁ। ଆଉ ଶେଷରେ ସେଇ ଆଶା ବି ପୂରଣ ହୋଇଯାଇଥିଲା। ବଡ଼ ଧୁମଧାମରେ ବାହାଘର ହେଲା ଆଉ ଭୋଜି ଭାତର ଆୟୋଜନ ବି ହେଲା। ସେଇ ଭୋଜିରେ ଆମ ଗାଁ ଟୋକାମାନେ ଭୋଜି ଖାଇ ଗଲାବେଳେ ମୋ କାନରେ କହିଦେଇ ଯାଉଥିଲେ, ଭାଇ, ମୌକା ଦେଖି ଚୌକା ମାରିଦେଲ। ଆଉ କିଏ କହୁଥିଲା, ମାରିନେଲେ ମହାପାତ୍ରେ ଚାହିଁ ଚାହିଁ ଜଳକା। ଏମିତି ଅନେକ ମଜା ମଜା କଥା କହୁଥିଲେ। ଆମ ବାହାଘରକୁ 2 ବର୍ଷ ହୋଇଗଲାଣି। ଆମେ ବେଶ୍ ଖୁସି ଅଛୁ ଭାଇ। ଆମର ଗୋଟେ କାହାଣୀ କରିବନି? ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଫଟୋ ବି ଦେବି। ଯଦି ସ୍କୁଲରେ ଘଟିଥିବା ସେଇ ଘଟଣା କଥା ନ କହିବେ, ତେବେ ଫଟୋ ଦେଇ କାହାଣୀ କରିପାରିବେ। ଯଦି ସ୍କୁଲର ଘଟଣା କହିବେ, ତେବେ ଫଟୋ ଦେବେନି। ମୁଁ କହିଲି, ସ୍କୁଲରେ ଘଟିଥିବା ସେଇ ଘଟଣା ପାଇ ତ ଆଜି ଉଭୟଙ୍କୁ ପାଇଛ। ଆଉ ସେଇ କଥା କାହାଣୀରୁ ବାଦ୍ ଦେଲେ କାହାଣୀର ମଜା କ'ଣ ରହିବ? ଫଟୋ ଦରକାର ନାହିଁ, ମୁଁ କାହାଣୀ କରିବି ସନା ଭାଇ, ଟେନସନ୍ ନିଅନି। ସମୟ ବେଳେବେଳେ ଏମିତି ସାଥ ଦିଏ ଯେ ନ ଚାହୁଁଥିବା ଘଟଣା ଗୁଡ଼ା ବି ସାମ୍ନାରେ ଘଟିଯାଏ। ସେଦିନ ସ୍କୁଲରେ ଘଟିଥିବା ସେ ଘଟଣା ପାଇଁ ଆଜି 2 ପ୍ରେମ ପକ୍ଷୀ ଏକାଠି ହୋଇଥିଲେ। ସନା ଭାଇ ଆଉ ଟିକିଲିର ପ୍ରେମ କାହାଣୀ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରି ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବେ। ରହୁଛୁ, ନମସ୍ତେ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।